लग्गी जोहार, होरमरिन एकासे रअदर? एन गुक्तन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना निमन एन रोपा डंडी मेन्तोन। हाँ, एन्देर ना का रोआ इदना गही उल्ला चल बरचकी रई और नाम अख़दत का नाम एकासे रोआ चोतोर मनी अन्ने बेड़ा नू अगर नाम बहरी उरखदत यानी नाल टोंका तरा कादत होले जिया नू मल चाहअर की हूँ आलर गे एन्देर रोआ डंडी जे रई आद जिया उल्ते उरखा हेलरी। हाँ, तो इन्ना एन निमन रोआ डंडी मेन्तोन का रोआ इदो बारी नम्है पुरखर नमन एकासे डंडी गुट्ठिन तिंगियर, आ डंडी नुम इन्ना एन निमन तिंगोन और ई डंडी जे रई इदिन लोक डंडी बाचका रई और ई मानी लोक डंडी दिम हिके का नम्है पुरखर एकासे पाड़ा लगियर, आर गही मझी नू एन्देर एन्देर कत्था मना लगिया, अबड़ा गुट्ठी नुम आर पाड़ियर, अदी गही यैद नुम इन्ना एन निमन रोपा डंडी मेन्ता लगदन। हाँ, तेरा डंडी गही रागे नीम मेन्ना अरा झुकना गही चिहुट ननके और तंगआ तंगआ पद्दा खेप्पो तरा अगर एंग्है तिंगका डंडी निमा गे दव लगिया होले जरूर पाड़ना गही चिहुट ननके। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई हरी खाड़ निंदिया, हरी कुसरा निंदिया, गुचा दना एंगन पारना। हाँ, हनारी गुचा दना एंगन पारना। ई हरी खाड़ निंदिया, हरी कुसरा निंदिया, गुचा दना एंगन पारना, नारी गुचा दना एंगन पारना। ई पारना नू ओली ससुर रे कलुन रे मला हुली नैहरा की रुन रे मला हुली नैहरा की रुन। ई नैहरा की रुन ढुकुडरा मनुन रे निंगन ददा जैमे जैना नुन रे निंगन ददा जैमे जैना नुन। ई नैहरा की रुन ढुकुडरा मनुन रे निंगन ददा जैमे जैना नुन रे निंगन ददा जैमे जैना नुन। ई बंगतय गे कसी चिओन मदवय गे बंडारी ढुकुको रुन एन्देर ना। हाँ, नुय रे ढुकुको रुन एन्देर ना। ई बंगतय तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन। ई डंडी जे रई इदिन और हूँ किर्तअर बिड़दअर की पाड़नर। मुन्दा एन निमन इदी गही भाव तेंगा खतरी गे बस इदी गही रागे और कड़ी कड़िन तिंकन, घोखदन का नीम इदिन दव लेकन मेंजकर हन और इदिन टूड़कर हन। तो ई डंडी नू विशेष रूप नू ओन्टे भैया अरा बहिन गही मझी नू कत्था मनी का बहिन जे रई आद बिंजरकी चुंजरकी रई, मुन्दा शायद मने मल लगना चड्डे या तो फिर इन्द्रिम कारणवश आद इन्दर नैहर बरई और नैहर बरई मुन्दा अदिगे नलख धतम गही चिहुट मनी, अदिगे फिकिर मनी खने आद इन्दर ननी, आद जे रई आद तंग भइयोसिन रोवा चतुर मन्ना बेड़ा नू आद बई का गुचा ददा एंगन खाड़ खोसरा कड़तआ चिआ होले एन ससुराइर कालोन एन्ने बअर की, हाँ। होले हनी तंग भइयोसिन एन्ने लेखा बई और भइयोसिन आद खुदे बई का पार ननोय होले ददा ससुराइर कालोन मला होले नैहर किर्रोन और नैहर किर्रोन की मना अंगी ई चेड़ा परिया यानी कि युवा समय एन्ने मनी का होरमर गे लोल्हा चोन्हा मनी। तो आया डंडी नू विशेष रूप नू ओन्टे कुकोय जे रई आद बई का अगर मान लीजिए अगर नीन एंगन मल कड़तोय चिओय ददा और एंग्है लोला जे रई आद पद्दा खेप्पो न रई, आगे ना एन एन्देर अगर लोला एंगा गे पद्दन ता लोला जे रई आद मल अम्बरआ लगी और अम्बरअर की मतलब एन अम्बा पोल्ला लगदन और नैहर नुम रही केरकन और नेकआय गुसा नुम एन ढुकु ढरा चइल केरकन। होले निंग्है नामे जे रई, एंग्है खतरी निंग्है एन्देर, निंग्है नामे जे रई आद जय विजय मनो कालो और जय विजय मनो कालो यानी निंग्है जे नामे रई आद बेइज्जत मनो कालो और निंगा गे दव मल लग्गो ददा होय और एन्देर उन्दुल दू रोज दव मा लग्गो अदी ख़ोख़ा तनी उल्ला मनो, एन एन्देर भगतय गे खसी चिओन और मदुअर गे बंडा चिओन ददा ढुकु कोरोन एन्देर ननोय एन्ने लेखा कुकोय जे रई तंग्है भइयोसिन ई डंडी नू बाचका रई। विशेष रूप नू इसन भैया बहिन गही मझी नू कत्था मनी और कुकोय जे रई आद तंग्है जिया उल्ता कत्थन भइयोसिन डंडी गही रूपे नू पाड़र की तिंकी रई। एन्ने लेखा नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्देर रोपा गही डंडी रई, हाँ। तो एन घोखदन का एंग्है तिंका डंडी निमा गे दव लग्गिया हन, और डंडी निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो ने एरा गे, और निमा गे रोपा डंडी और हूँ मेन्ना रई तो एंगन कमेंट जरूर ननके। होले एन अनारी ता लोक डंडी, रोपा डंडी जे रई अदिन एन निमन मेन्तअना गही चिहुट ननोन, हाँ। तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो ने एरा गे।